आई भोजपुरी सीखल जाओ। ई कुछ वाक्य बा एकर माध्यम से। पहला वाक्य का बा हमनी के देखी जा। पहले हिंदी में बा, फिर अंग्रेजी में बा, फिर भोजपुरी में बा। कैसे बा आई देखी जा। आपसे मिलकर खुशी हुई, प्लीज टू मीट यू। अब एकरा के भोजपुरी में कैसे कहल जाई। आपके भोजपुरी होखेला रउआ, मिलकर हो गेल मिलके, खुशी का खुशी आ हुई का भइल या होइल। तो कैसे हो जी। आपसे मिलकर खुशी हुई एकर भोजपुरी हुई, रउआ से मिल के बहुते खुशी भइल। अगला पॉइंट, ये कितना है, हाउ मच इज दिस। ये हो गेल हिंदी आ अंग्रेजी। अब एकर भोजपुरी होगी ई कितना बा। ये का मतलब ई, कितना मतलब कितना, है मतलब बा, ई कितना बा। तीसरा पॉइंट देखी जा, यह बहुत महंगा है। ई हिंदी हो गई। एकर अंग्रेजी इट्स टू एक्सपेंसिव। एकर भोजपुरी हो गई ई बहुते महंगा बा, इट्स टू एक्सपेंसिव, ई बहुते महंगा बा। अगला पॉइंट देखी जा, पॉइंट नंबर 4, कृपया इसे फिर से कहना, प्लीज से इट अगेन। इत अंग्रेजी हिंदी हो गई। अब भोजपुरी में कैसे हो जी, तनी फिर से कहीं। कृपया मतलब तनी, फिर से मतलब फिर से, कहना मतलब कहीं। अगला पॉइंट देखिए, पॉइंट नंबर 5, आप कैसे हैं या क्या हाल है, हाउ आर यू। कभी हम लोग जाते हैं तो पूछते हैं ना कि अरे क्या हाल है, उसी का है कि क्या हाल है। रउआ कैसन बानी, रउआ मतलब आप, कैसन मतलब कैसे, बानी मतलब है। आप कैसे हैं या हाउ आर यू। भोजपुरी में कैसे, रउआ कैसन बानी, रउआ कैसन बानी। अगला पॉइंट समझी जा, मैं ठीक हूँ और आप, आई एम फाइन एंड यू। किसी से पूछते हैं ना कि मैं तो ठीक हूँ लेकिन आप बताइए कैसे हैं, उसी का है। तो भोजपुरी में कैसे बा, हम तो ठीक बानी आ रउआ कैसन बानी, हम तो ठीक बानी आ रउआ कैसन बानी। ये हो गई भोजपुरी। ये वीडियो आप लोगों के लर्न भोजपुरी यूट्यूब चैनल की तरफ से मिला था। अगर आप लोग भोजपुरी सीखल चाहते नहीं जाते, हमारे चैनल के सब्सक्राइब करें जा। आप लोगों के भोजपुरी का बारे में एजा नॉलेज देवल जाए।